हमरा मोहल्ला के एगो औरत एक दिन मर गईल। सब हित दोस्त के घरे फोन भइल, सबके हुआइल, रोवन गावन लागल, सबके रोला गइलक, समझा बुझा के अरे हिंदू धर्म के अनुसार ओकरा के पचाटी पर रखल गईल। 4 गो यार कंधा पर ओकरा के रख के शमशान घाट ले जात रहे। सब केहू बोले कि राम नाम सत्य है, सबका यही गत है, राम नाम सत्य है, सबका यही गत है। फिर अचानक कुछ दूर जाते ही शमशान घाट से पहले ओकर अर्थी एगो खंबा से टकरा गई और वो औरत होश में आ गई। सब केहू बहुत खुश भइल, हंसत गावत फिर अपना अपना घरे चल गई लोग। मगर अफसोस के बाद एक दिन वो औरत फिर मर गई। फिर सब हित दोस्त के घरे फोन भइल, सब केहू आइल। फिर 4 गो यार ओकरा के कंधा पे रख के शमशान घाट ले जाए लागल लोग। फिर बोले लागल लोग कि राम नाम सत्य है। पहले ओकर मर्द का कहता, साला खंबा बचा के, खंबा बचा के। तुम मुझे भूल जाओ, ये मैं होने नहीं दूंगा।